ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथं। नेपाल भाषा समाचार ज्वनाः वयाच्वना जि महर्जन सरिश्मा। जि बेजना महर्जन। थौं नेपाल सम्बत 1140 दँ दिलागा त्रयोदशी शनिबाःया दिं। अले 2077 श्रावण 3 गते, अथे हे 2020 जुलाई 18 तारिख खः। किपू नगरपालिकाया बजेट 1 अरब 14 करोड। किपू नगरपालिकाया न्हय्‌कूगु नगरसभा क्वचाःगु दु। आर्थिक दँया दकलय् लिपांगु दिं असार 31 गते किपू नगरपालिकाया नगरसभा जूगु खः। किपू नगरपालिकाया प्रमुख रमेश महर्जन व उपप्रमुख सरस्वती खड्कां मंकाःकथं त्वाःदेवाया मत च्याकाः उलेज्या यानादीगु नगरसभाया न्हापांगु चरणया नीति तथा कार्यक्रम व अनुमतित बजेट न्ह्यब्वःगु खः। निगुलिं प्रस्तावयात कयाः वंगु असार 17 गते च्वंगु नगरसभाया निकूगु बैठकय् सहलह यानाः सर्वसम्मतिं पारित याःगु खःसा असार 25 गते बजेट पारित यानाः नगरसभा क्वचाय्‌के माःगु खःसां उबलय् स्थगित जूगुलिं असार 31 गते बैठक च्वनाः सिधय्‌कूगु खः। नगर प्रमुख महर्जनया अध्यक्षताय् जूगु बैठकय् उपप्रमुख खड्कां आर्थिक दँ 2077-78 या निंतिं बजेट न्ह्यब्वयादीगु खः। नगरपालिकां चालु आर्थिक दँया निंतिं चालुपाखें 48गू करोड 25 लाख 15 द्वः व पुँजीगतपाखें 55गू करोड 19 लाख 99 द्वः व नगर दुनेया 10गू वडापाखें 11गू करोड यानाः मुक्क 1गू अरब 14गू करोड 45गू लाख 14 द्वःया बजेट न्ह्यब्वःगु खः। प्रस्तुत बजेटय् दक्व वडाया वडाध्यक्षं ब्वति कायेगु झ्वलय् थःथःगु धारणा लिसें वडाया बजेट नं न्ह्यब्वःगु खः। उपप्रमुख खड्कां बजेट न्ह्यब्वयादीवं सहलह लिपा सर्वसम्मतिं पारित जूगु सभाध्यक्ष लिसें नगर प्रमुख महर्जनं घोषणा यानादीगु खः। नगरपालिकाया प्रमुख प्रशासकीय अधिकृत ध्रुवराज आचार्यं चालु आर्थिक दँया निंतिं थीथी प्रस्ताव न्ह्यब्वयादीगु खः। नेकपा स्थायी कमिटी बैठक स्थगित, श्रावण 4 गते लिछ्यात। सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया स्थायी कमिटी बैठक कन्हय् श्रावण 4 गते तकया निंतिं स्थगित जूगु दु। बैठक शुक्रबार सुथय् 11 ईया निंतिं सःतातःगु खः। आपालं स्थायी कमिटी दुजःपिं प्रधानमन्त्री निवास बालुवाटार थ्यंकूगु खः, तर नायःपिं निम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्डं सहलहया निंतिं ई मगाःगु धायेधुंकाः न्हिनय् 3 ता ई तकया निंतिं लिछ्याःगु खः। तर नं ई हाकनं लिछ्याये माल। छम्ह नेतां ब्यूगु जानकारी कथं आः श्रावण 4 गते न्हिनय्‌सिया 3 ता इलय् च्वनीगु कथं म्हिगःयागु बैठक स्थगित याःगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी विवाद तच्वल, केन्द्रीय समितिया मुँज्या सःतेगु निष्कर्ष। सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व वरिष्ठ नेता माधव नेपाल पुचलं तत्काल केन्द्रीय समिति मुँज्या सःतेगु निष्कर्ष पिकाःगु दु। पार्टी खनेदुगु विवादयात कयाः बिहिबाः बालुवाटार प्रधानमन्त्री केपी ओली, अध्यक्ष प्रचण्ड व वरिष्ठ नेता नेपाल दथुइ जूगु सहलह लिपा छुं नं समस्या समाधान मजुइवं ओली पक्ष बालुवाटार व प्रचण्ड पक्ष खुमुलटार थः सःतिपिं नेतात नाप सहलह याःगु खः। खुमुलटार थथे जूगु सहलह लिपा च्वनीगु स्थायी समितिया मुँज्या केन्द्रीय समिति मुँज्या याकनं सःतेत दबाब बीगु खुमुलटार भेलां निष्कर्ष पिकाःगु दु। कोरोना पुष्टि जूगु 45गू दुने संक्रमित 100, सीपिं 40म्ह थ्यन। थप छम्ह मिजं कोरोना भाइरसया संक्रमणपाखें सीगु दु। सप्तरी राजविराज 72 दँया वृद्धया धरानय् च्वंगु बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानय् सीगु खः। बिहिबाः बहनी जक कोरोना पोजिटिभ पुष्टि जूम्ह उम्ह वृद्धया चान्हय् हे वासः यायेगु झ्वलय् सीगु अस्पताल स्रोतं जानकारी ब्यूगु दु। नुगः चूया ल्वगि तकं जुयाच्वंम्ह सीम्ह वृद्धा वंगु बुधबाः अस्पताल भर्ना जूगु खः। स्रोतया कथं वया सीम्ह व्यवस्थापन जुइ मफुनि। थ्व लिसें देय् न्यंक कोरोनापाखें सीपिनिगु ल्याः 40म्ह थ्यंगु दु। चान्हि मदिक्क नेपाल भाषाया म्ये न्यने दइगु न्हूगु अडियो च्यानल बिहिबाःनिसें न्ह्याकूगु दु। उगु च्यानल जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया बुदिंया लसताय् लोकंह्वाःम्ह वरिष्ठ म्ये हालामि जुजुकाजी रञ्जितं सुकुन्दाय् मत च्याकाः उलेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् जनकवि श्रेष्ठयात अनलाइनपाखें ब्वति कयादीगु खः। ताहाचः बगैंचा येँया एएनजे स्टुडियोया संगीतकर्मीपिं आभास जोशी व जिनु जोशीपिन्सं बटम क्लिक यानाः च्यानलय् म्ये हाय्कादीगु खः। रमेश जोशीं संयोजन यानादीगु थुगु च्यानल newahmye.com चान्हि 5गू इलं नं न्यने फइगु जानकारी नं ब्यूगु दु। थुगु च्यानल सुथां लाक्क न्ह्याकेया निंतिं विद्यासागर प्रधान अमेरिकां व उज्ज्वल कुमार जोशी जर्मनं ग्वाहालि याना च्वनादीगु दु। नेपाल भाषाया उगु न्हूगु च्यानल मदिक्क न्ह्याना वनेमा धइगु तातुसें जानकवि दुर्गालाल श्रेष्ठं भिन्तुना बियादीगु दु। खुम्ह न्हू प्रतिभा सांगीतिक ज्याझ्वः। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ बुँदिया लसताय् वय्कःया छपु कभर म्येया म्युजिक भिडियो सार्वजनिक जुइत्यंगु दु। जनकविया बुँदिया लसताय् नेवाः अनलाइन न्युज, जनजाति खबर व नेवाः युट्युबपाखें साउन 3 गते उगु म्युजिक भिडियो पितनेत्यंगु खः। शनिबाः न्हिनेसिया 4 ता इलय् छगू सांगीतिक ज्याझ्वःया दथुइ उगु कभर म्येया म्युजिक भिडियो पिदनेत्यंगु खः। उगु कभर म्येया निभा डंगोल सः बियादीगु दुसा यचु शाक्यं लय् दु। म्युजिक भिडियोया निर्देशन योवन शाक्यं यानादीगु दुसा थुकी सिनेमाटोग्राफी पुष्पं यानादीगु खः। कास्कीया माछापुच्छ्रे गाउँपालिका 8 खोरामुखे चलकुतुं वयाः स्वम्ह मनू सीगु दु। वंगु बहनीनिसें तच्वक वःगु वाया हुनिं स्थानीय प्रमविकया छेँय् चलकुतुं वःगु जिल्ला प्रहरी ज्याकुथिं जानकारी ब्यूगु दु। चलखय् लानाः सीपिं 16 दँया कुशल विक, 14 दँया समीर विक व 16 दँया रोजिना विक जूगु कास्की प्रहरी प्रवक्ता सुभाष हमालं जानकारी ब्यूगु दु। सीपिं स्वम्ह प्रमविकया छय् व छुइ खः। प्रहरी प्रवक्ता हमालं छेँय् मेपिं दुजःपिं घर मूल प्रमविक व वया कलाः धाःसा सकुशल जूगु जानकारी ब्यूगु दु। हमालं धाःगु दु, चल गुगु इलय् कुतुं वःगु खँ धइगु धाये मफु। जिमिसं नं सुथय् जक स्यूगु खः। जानकारी वय्कथं टोली थ्यंकाः सीम्ह पिकाःगु खः। हमालं विकया भौ म्ह्याय् लिसें थःछेँय् वंगुलिं इपिं धाःसा सुरक्षित जूगु जानकारी ब्यूगु दु। कास्कीया प्रमुख जिल्ला अधिकारी ज्ञानप्रसाद ढकालं व कास्की प्रहरी प्रमुख जीवन कुमार श्रेष्ठ तकं घटनास्थलय् थ्यंकूगु प्रवक्ता हमालं धाःगु दु। विश्वया तःधंपिं हस्तीतय् ट्विट एकाउन्ट ह्याक जूगु दु। साइबर आक्रमणय् अमेरिकाया पुलांम्ह राष्ट्रपति बराक ओबामा लिसें राष्ट्रपतिया निंतिं डेमोक्रेटिकया उम्मेदवार जो बाइडन, अर्बपतित Jeff Bezos, Elon Musk, bill gets, Michael Bloomberg, rapper Kanye West थेंज्याःपिं हस्तीत लाःगु दु। अथे हे उबर व एप्पल थेंज्याःगु संस्थाय् हे ह्याकरतय्सं आक्रमण याःगु खँ धाःगु दु। ह्याकरतय्सं ओबामा, बाइडन व वेस्टया खाताय् मखुगु ट्विट छ्वयाहःगु मनूतय्के द्वःछि डलर क्रिप्टोकरेन्सी चन्दाकथं बीत धयातःगु खः। थ्व सन्देश लिपा अमिसं छ्वयाहःगु बिटकोइन खाताय् 1 लाख डलर जम्मा जुइ धुंकूगु खँ धाःगु दु। टेस्ला व स्पेसएक्स कम्पनीया प्रमुख एलन मस्कया आधिकारिक ट्विटरय् नं थज्याःगु म्यासेज छ्वयाः डिजिटल वालेटया लिंक नं छ्वयाहःगु खः। उकी बाघौं दुने छ्वयाहःगु फुक्क बिटकोइनया भुक्तानी दोबर यायेगु खँ धयातःगु खः। थुपिं ट्विट वःगु छुं ई लिपा हे चीका छ्वःगु खः। ट्विटरपाखें प्रमाणित यायेत टिक मार्क बियातःगु थुपिं खाताय् आः थप ट्विट याये मजिके धुंकूगु दु। बीबीसीं धाःकथं ट्विटरय् थथे बिटकोइन निदुगं यायेगु धकाः सन्देश वइगु काण्ड न्हापांनिसें जुया वयाच्वंगु घटना खः। तर तःधंगु ल्याखंसा सार्वजनिक व्यक्तितय् खाता ह्याक जूगु धाःसा थ्व न्हापांगु घटना जूगु खँ धाःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्वया बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेशन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना। प्राविधिक पासापिं युनिक व रोबिनत सुभाय् बिसें जि महर्जन सरिश्मा व बेजना महर्जनयात नं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।